पिता, हमन आज के वचन बर धन्यवाद करथन। हमन ला विश्वास हे, वो बड़ गहरा प्रभाव डालही लोग मन के जीवन ऊपर। हमन जानथन, ये शैतान ला आग बबूला करथे, काबर कि वो चाहथे हमन परेशान रहेन, चिंतित अउ व्याकुल रहेन अउ दुर्व्यवहार करेन। फेर आप ला धन्यवाद प्रभु कि आप करा हमर बर जे हवय, उ हर उ चीज से महान हे जे शत्रु करा हे। आमीन। बने। तो आप मन में बड़ झन काली रात इहाँ रिहिस ही बने हे, काबर के कतेक घाव बराबर के चरण तक ले पहुँचना कठिन होथे। यदि एक दू सभा छूट जाए, त फेर मैं आप ला संक्षेप में याद करे ल चाहत हूँ कि हमन यशायाह में से एक बुनियादी वचन सिखावत हन, माफ करो, इफिसिया मन 1:17-19 से, जिहाँ पौलुस ह प्रार्थना करिस कि गिरजा ला प्रकाश अउ ज्ञान प्राप्त होए परमेश्वर अउ ओकर पहिचान बर, कि ओमन परमेश्वर ला जानेन अउ ओला अपन बलाए के जे आशा हे, ओकर प्रकाश अउ ज्ञान प्राप्त होए। उ प्रशंसनीय काम जेकर बर मसीह ह ओला बलाए हवय, उ शानदार जीवन जेकर बर ओला बलाए गे हे, अउ उ विरासत ला समझ लेवव, अपन विरासत ला। विरासत उ होथे जे आप ला दे जाथे, कोनो अइसे चीज जो कोनो दूसर ह कमाए होथे अउ आप ला उपहार म मिलथे। अउ पौलुस ह कहिस कि मोर प्रार्थना हवय कि आप ला ओकर ज्ञान मिले जे मसीह में आपके हे। ओकर बाद आयत 19 म ओह प्रार्थना करिस कि ओमन उ शक्ति ला जानेन कि ओला जे ओला उपलब्ध रिहिस, ओला अउ ओकर बर रिहिस मसीह के द्वारा। सो ओमे से एक ठन उ उत्तम चीज मन में से एक जे हमर विरासत के हिस्सा हे, उ हे शांति। मैं सच कहथों, मैं ह दृढ़ फैसला कर ले हवं, शांति के बिना जीवन जीना सार्थक नहीं हे। मोला खुशी मोर बचाव होए हे। फेर मैं सच कहती हूँ, यदि मैं भुइयां ऊपर हर दिन चिंतित, परेशान, निराश अउ बेचैन रही ना, तो मैं ई चाहूँ कि मैं जल्द प्रभु करा चले जावं। मैं ह अपन जीवन के बड़ बरस दुखी रह के गुजारे हूँ। मैं ह एक मसीह के तौर ऊपर अपन जीवन के बड़ बरस दुखी रह के गुजारे हूँ, काबर कि मोला उ शांति प्राप्त करे नहीं आत रिहिस, जे मसीह द्वारा मोर रिहिस। मैं आज आप ला बता सकता हूँ कि आप ला आइंदा शांति बर प्रार्थना करे के जरूरत नहीं हे। उ चीज मन बर प्रार्थना बंद करो जो पहिली ले आप करा हे, अउ परमेश्वर से निवेदन करो कि वो आप ला एकर बारे में ज्ञान देवे जो ओमे आपके हे, अउ आप ला सिखावे कि आत्मा द्वारा कैसे चलना हे अउ आत्मा में कैसे रहना हे, ताकि आपके आत्मा में जे हवय, वो प्रतिदिन जीवन में आपके उपयोग के लायक होवय। आप मन में से कतनो मानथे कि मसीह होए के कारण परमेश्वर आप में रहिथे? आप ही मानथो? बने, त अब मैं ज्ञान के बात बतावत हूँ। यदि परमेश्वर आप में हवय, तब ओमे जे हवय, उ आप में हवय। आप करा उ सब हवय, जे ओकर करा हवय। उ ओकर डहार ले आप ला मुफ्त उपहार म मिलथे अउ इस्तेमाल बर होथे। उ शांति के राजकुमार हवय, उ धर्म के राजकुमार हवय, उ सचमुच प्रसन्नचित्त, हर्षपूर्ण रिहिस। परमेश्वर के राज्य वस्तु नहीं हे, उ हे धर्म, शांति अउ आनंद पवित्र आत्मा म। धर्म, शांति, आनंद पवित्र आत्मा म। मैं नहीं समझता आप करा शांति हो सकथे जब तक आप अपन ला मसीह म नहीं पहचानथव, अउ जब तक आप करा शांति ना होय, आप करा आनंद नहीं होतिस। तेकर सेती मैं आज रात आपसे थोड़किन बात करहूँ, मैं एकर बारे में थोड़किन अधिक बात करहूँ कि अपन संग शांत रहिना कतेक महत्वपूर्ण हे। बड़ लोग मन के भीतर गुप्त जंग छिड़े होथे, अउ लोग मन फेर भी ओला दबा के बढ़िया ले मुस्कुरा के चलथे कि ओकर मन बहुत शांत हे। बाहरी रूप से सज संवर के गिरजा जा सकथे, ओकर से दिल में जो चल रहे होथे, पता नहीं चलथे। मैं सच कहथों, ये बड़ बने होथे जब आप शांति के आनंद ले सकथो। बने होथे अपन जीवन के हर दिन शांति के आनंद लेना। यशायाह 54:17 में आवव, ई प्रशंसनीय वचन ला पढ़व, जेकर से आप सब जानथव। जतेक हथियार तोर हानि बर बनाए जाए, ओमे से कोनो सफल नइं होही, अऊ जतका झन मुरदई होके तोर ऊपर नालिस करय, उ सबो से तें जीत जाबे। विस्तारित बाइबल में कहिथे कि ई शांति, धर्म, सुरक्षा अऊ विरोधी मन ऊपर विजय विरासत हे प्रभु के सेवक मन के। सो आपके विरासत म शामिल हे शांति, धर्म जे हवय, परमेश्वर संग धर्मी ठहराए जाना, सुरक्षा, आप म आत्मविश्वास के कमी नइं होए चाही। आप सुरक्षित हो सकथव अउ अपन ला मसीह म पहिचान सकथव। आप निडर, शक्तिशाली होके, निर्भय होके जीवन अउ सबो विरोधी मन ऊपर विजयी हो सकथव। एकदम बढ़िया ले विजयी हो सकथव। ई परमेश्वर आपके विरासत के एक ठन हिस्सा है। हव, अब विरासत 9 म चलो, हमन उ वचन ऊपर लगाए जाने वाले हवन। सबो झन ला लगाए के आवश्यकता नहीं होथे, पर मैं चाहत हूँ देखो, यशायाह 4:6-7, काबर कि हमर बर एक बालक उत्पन्न होइस, हमर ला एक पुत्र दे दी गिस, अउ प्रभुता ओकर कंधा ऊपर होही। मैं नहीं मानथौं, ई वैसे प्रभुता के बात होवत हे, जैसे सरकार के होथे। मोर विचार ले ई हमर जीवन ऊपर शासन के बात होवत हे। सो प्रभुता ओकर कंधा ऊपर होही, ओकर नांव अद्भुत, शक्ति करे वाले, पराक्रमी परमेश्वर, अनंत काल के ददा अउ शांति के राजकुमार रखे जाही। ओकर प्रभुता हमेशा बढ़त रही अउ ओकर शांति के अंत नइं होही। अब इहाँ रुक के एकर बारे म सोचथन, आपके जीवन म जे हद तक ओकर प्रभुता बढ़ही, आप उ हद तक शांति के आनंद लूहू। यदि परमेश्वर ला आपके जीवन, आपके विचार अउ भावना ऊपर थोड़किन नियंत्रण करे बर मिलथे, त आप यदा कदा थोड़किन शांति महसूस करहू। फेर आप ओला अपन ऊपर जतेक अधिक नियंत्रण करे देहू, जतेक अधिक परमेश्वर से सहमत होहू, आप जतेक अधिक ओकर जैसे सोचहू, व्यवहार करहू, इच्छा करहू, बात करहू, आप ला अतेक अधिक शांति होही। अउ मोला 1 मिनट रुक के आपसे पूछना है कि का आप शांति चाहत हो अपन जीवन म? का आप शांति चाहत हो अपन जीवन म? का आप ओला अतेक चाहत हो कि यदि आज मोर संदेश ला जानहू कि आप ला कुछ बने चीज बदले के आवश्यकता है, त जाके बदलहू? काबर कि मैं आप ला बता सकथौं कि शांति आपके हवय, वो परमेश्वर के डहार ले है। फेर आप ला ओला खोजे ल होही, ओला प्राप्त करना सीखे ल होही। जब मैं हा आखिरकार फैसला करे हूँ कि मैं हा बड़ सहन करे रहूँ, अब मैं ऊ करे वाला हूँ जे जरूरी हवय, ये जाने बर कि मोर शांति का कोनो चुरात रिहिस, काबर कि शैतान शांति चुराए वाले हवय। अउ मोर बात सुरता रखो, ऊ जानथे आप ऊपर कौन से तरीका सफल होही। ऊ जानथे हमन में से एक झन ला परेशान करके अउ अफसोस कि ओ बड़ तरीका द्वारा हमन ला हमन से बेहतर जानथे। फेर ओ सीख सकथव, ऊ चीज कौन से हवय जो आपके शांति चुराथे अउ आप अपन जीवन म सामंजस्य बिठा सकथव, ताकि आइंदा ऊ सबो चीज आप ऊपर शासन ना करय। मोला विश्वास है आप देखे वाले हव, अइसने बात आप मन में से हर झन देखही, अलग-अलग लोग बर अलग-अलग बात होही। आज यहाँ जाए ले पहले आप बड़ बात समझो, जेला देख के आप ऐसे हो जा। हाँ। चलो, मैं एक बात बता देवं, फिर हमन ओकर बारे में बाद में चर्चा करबो। का आप जानथो कि आप मन में से कुछ अधिक शांति प्राप्त कर लिही यदि आप केवल अपन काम से काम रखू? अपन काम से काम रखो। मोर मतलब ऐसे होथे कि आप दूसर के मामला में दखल दे के कोशिश करथो अउ आपके अपन जीवन के बुरे हाल है। मैं भी बड़ कौतूहल रखे रहेंव, हर चीज में शामिल होना चाहत रहेंव। मोला सब ला ये बतात खुशी होत रहिस कि ओला अपन जीवन कैसे चलाना है, अउ हर बखत मोर शांति चुरात रहिस। मैं सचमुच बड़ बड़ कोशिश करत रहेंव, काबर कि मोर शामिल होए के प्रति झुकाव है। तेकर सेती मैं सचमुच बड़ कोशिश करत रहेंव। मैं अपन ला आज भी ये घलोक कहथों, भाई जॉयस, तोला एकर से कुछु लेना देना नहीं है। अब मोर करा ऐसे बात के कतेक पन्ना है, जेमे हाँ अपन जीवन ला देख के सीखे हवं कि मोला का बदले के आवश्यकता है, ताकि शांति के आनंद उठा सकों। फिर अब मैं शांति पसंद हूँ, आपके काम में शामिल होए के बजाय वो बिल्कुल सार्थक नहीं होथे। मैं ह सबो कुछ आजमाए हवं, फेर मैं ऊ पहाड़ के एती ओती नइ घूमे ल चाहत हवं। का कोनो आमीन कही भाई? सो, इफिसिया मन 2:14 म मैं चाहत हवं आप वो देखो, काबर कि मोला ओकर से आशीष मिलथे, काबर कि उही हमर मेल हवय, हमर एकता अउ मिलाप के शक्ति हवय, जे ह दूनों यहूदी अउ गैर यहूदी ला एक शरीर कर लिस अउ अलग करे वाले दीवार ला, जे बीच म रिहिस, ढा दिस। मोला मयारू हवय। हमन लोग मन के बीच अनबन ला कैसे छुटकारा पा सकथन? ई समझ के कि वो हमर शांति है अउ ई कि ओहा तोड़ दे हवन लोग मन ला विभिन्न वर्ग म बांटे वाले दीवार। हमन अपन तुलना कोनो से करे बगैर अपन पहचान के बारे म शांत रह सकथन, काबर कि सच त ई है कि ध्यान से देखे म हमन ला कोनो भिन्नता नइ दिखथे, काबर कि हमन पूर्ण मूल्य अउ कीमत ऊपर, ओकर ऊपर आधारित है, जे हमन मसीह म हवय। अउ कोनो चीज ऊपर नहीं, पढ़ाई के स्तर या शिक्षित होना अउ छोट बड़ा नहीं बनाथे। अपन चमड़ा के रंग या अपन गाय के प्रतिभा या प्रचार करे के काबिलियत से, अपन रूप रंग से, ये सबो चीज गायब हो जाथे। ये सब चीज जे हमन ला बांटथे अउ एक दूसर के प्रति दुश्मन बनाथे। यीशु म सब तोड़ दे गए हवय अउ ऊ हमन ला शांति देथे। आप एकर मतलब जानथव, मैं सबो संग मित्रतापूर्वक रह सकथव, काबर कि मैं जानथव मोर मूल्य अउ कीमत मसीह में हवय। अउ मोला ओकर संग मुकाबला करे के जरूरत नहीं है, मोला कोशिश नहीं करना ओकर से बेहतर बने के, ओकर से अधिक बने के। मोला आइंदा उ सब बात मन में नहीं पड़ना है। हमन आइंदा उ लोग मन से ईर्ष्या नहीं करना है, जेकर करा हमन से अधिक है या जेकर करा उ हवय, जे हमन ला चाही। यदि आप एक अविवाहित नारी हवा अउ आप बीसों घांव दुल्हन के सखी बने हवो अउ आप ओकर से बड़ तंग आगे हव, अउ अब आपके सब ले मयारू मितान के बिहाव हो गे हे, अउ अभी तक ले आपके नंबर नहीं आए हे। सच त ई हवय कि आप ला जलन हे, अउ आप ला नाराजगी होए लगिस हे, अउ आप ला कुछु समझ नहीं आथे, आप ला शायद नौकरी नहीं मिलत हे। आप ह दूसर लोग मन ला नौकरी मिलत देखत हव, फेर आप अभी तक ले खोजत हव। बड़ा आसान होथे ईर्ष्या करना कोनो अइसे इंसान से जेकर करा अइसे कुछ होथे जे हमन चाहथन अउ हमर करा नइ होथे, फेर आइंदा हमन ला ईर्ष्या करे के जरूरत नइ हे, काबर कि परमेश्वर करा हमन सबो झन बर व्यक्तिगत योजना हे। ओकर करा आप बर एक योजना हे, मोर बर घलो एक योजना हे। परमेश्वर करा आप बर एक समय हे, ओकर करा मोर बर एक समय हे, आप बर एक तरीका हे, ओकर करा मोर बर एक तरीका हे। अउ मोला अपन शांति बनाए रखे बर केवल ई कहना हे, मैं आप बर बहुत उत्साहित हूँ। मैं चाहे ये कहते समय महसूस ना करों, फेर मैं परमेश्वर द्वारा ये कहे के अउ महसूस करे के इंतजार कर सकत हूँ। मैं आप बर बड़ उत्साहित हूँ अउ मैं परमेश्वर ऊपर विश्वास करत हूँ कि वो मोर जीवन में ऊ करही जे ऊ चाहत हे, अपन तरीका से, अपन समय ऊपर। ईर्ष्या ला अपन ला कच्चा खाए ना देवव, खुश होयल सीखव ऊ लोग मन बर जेला आशीष मिले हवय। परमेश्वर एक ही तरीका ले हमर समस्या परखथे, अउ ई बिल्कुल सच हे कि ऊ आपके जीवन म कोनो अइसे ला लाही, जेकर करा ऊ हवय, जेकर आप ला जरूरत होही, अउ ऊ कोनो अइसे होही, जेला आप ऊ आशीष के योग्य नहीं समझत होहू। एकर से हमर ईर्ष्या अउ अधिक बढ़ जाथे। ठीक है ना? ई हमन ला अउ नाराज करथे, है ना? मैं आज आप ला बतायल चाहत हूँ कि ईर्ष्या बुरे होथे, लालच बुरे होथे, अउ जब तक आप ऊ लोग मन बर खुश नहीं होत हव, जेला ऊ मिलथे, जे आप पाए चाहत हव, परमेश्वर से ओकर समय ऊपर आप ला दे बर विश्वास नहीं करथे, आप ला शायद वो कभो नहीं मिलही। मैं कहत हूँ, परमेश्वर की इच्छा बगैर कभो नहीं मिलही। आमीन। अपन बगल में बैठे इंसान डहर कहो, ये बने प्रचार हे। फिलिप्पिया 4:6 से लेके 7। कोनो भी बात की चिंता झन करो, फेर एक बात में तुम्हर निवेदन, प्रार्थना अउ बिनती के द्वारा धन्यवाद संग परमेश्वर के सम्मुख उपस्थित करे जाए, तब परमेश्वर के शांति, जे समझ से बिल्कुल परे हवय, तुम्हर हृदय अउ तुम्हर विचार मन ला मसीह यीशु म सुरक्षित रही। आपसे का करे के आशा होथे? जब आप ला कुछु चाही या कोनो जरूरत होथे, प्रार्थना करो अउ कृतज्ञ होए के अपन जीवन म कुछु ढूंढो, जेकर बर कृतज्ञ हो सकत हो। कृतज्ञ मनुष्य बड़ शक्तिशाली होथे। अपन संबंधित हर व्यक्ति के बुराई मन में ध्यान लगाना बंद करो अउ अपन ऊपर के बुराई ऊपर घलोक ध्यान मत लगाओ। कुछ लोग मन जे अपन काम के बारे में बड़ शिकायत करथे, अब ओला गवा के दोबारा पाए के आशा करत हे। मैं मन से नहीं कहत, परमेश्वर मोला कहिस तो मैं कहे हूँ। तेकर सेती हमन इन मानबो कि परमेश्वर रहिए जे बात मोर मुंह ले बोलत रहिस। फेर ई सच हवय। मोर मतलब, आप जो अपन पति के बुराई करत हो, कोनो अकेला औरत ओला सहर्ष स्वीकार कर लिही? आमीन। सुरता रखव, आप ला उद्देश्यपूर्वक कृतज्ञ होना है। जानबूझ के ऊ करना है, अपन ला चिड़चिड़ा बदमिजाज ना बने देवव। शिकायत ओ भिनभिनाए शुरू करे से इनकार करो हर समय, हर चीज के बारे मा। कोनो बात के चिंता झन करो। परमेश्वर चाहत हे हमन शांत रहेन अउ मसीह के शांति तुम्हर हृदय म राज्य करय अऊ निर्णायक काम करय। निर्णायक कोन होथे? निर्णायक ही कहिथे कोन जीतिस अऊ कोन हारिस। तेकर सेती हमन ला एक काम ये करना है कि शांति ला अपन जीवन म राज्य करे देना है। परमेश्वर ह हमन ला एक ठन तेकर सेती शांति दे हवय, ताकि हमन जान सकेन जब कोनो चीज सही होय या फिर गलत। परमेश्वर शांति के दाता है, अऊ उ समस्या मन में से कुछु जे ई बखत आप मन में से बड़ झन ला हवय, अऊ उ कुछ समस्या जेकर मैं ह सामना करे हूँ, यदि हमन शांति के मार्गदर्शन ले होतेन, त ओमे नहीं फंसे होतेन। जैसे मैं ह आज सुबह कहे रहे हूँ, हमन अक्सर मूर्खता के काम करथन, कुछ ऐसे काम जेमे समझदारी नहीं होथे। फिर हमन चाहथन परमेश्वर सब ठीक करय, शांति ला अपन जीवन म फैसला करे देवव। भाई, सुरता रखव, यदि आप ला कोनो काम के बारे म शांति नहीं है, तो ओला झन करो। आप चाहे ओकर कारण समझ ना सको, फिर आप ला ओला समझाए के चिंता नहीं करना है। आप कोनो ला ऐसे कह सकथो, "मैं आप ला कारण नहीं बता सकथो, फिर मैं वो पार्टी म जाए के बारे म शांति महसूस नहीं करत हूँ, या फिर मैं नहीं जाहूँ, फिर मैं ई चीज खरीदे के बारे म शांति नहीं महसूस करथों।" आप करा शायद पैसा है, पर शायद समय नहीं है। मानो आप करा पैसा, परमेश्वर जानत है कि आगू कुछु महीना म आप ला ई पैसा के जरूरत होए वाले हवय, तेकर सेती हमन ला शांति के मार्गदर्शन लेना सीखना है। भाई, मैं चाहत हूँ कि आप एक वादा करो यहाँ सबो झन अऊ टीवी द्वारा देखे सबो झन, आपके अऊ परमेश्वर के बीच रह सकथे शांति, अऊ ई आपके जीवन के सर्वाधिक महत्वपूर्ण आशीष हो सकथे। आप ला जेकर बारे म शांति ना होए, आप ला जेकर बारे म शांति ना होए, ऊ ना करो। आमीन। अऊ आप ला जेकर बारे म शांति होए, ऊ करो। अपन अंतःकरण ला दबा के शांत रहे के आशा झन करो। यदि आप ला शांति चाही, तो आप ला अपन मन सही बात ऊपर लगाए चाही। यशायाह 26 के अनुसार, "ऊ जेकर मन मोर ऊपर लगे रहिथे, मैं ओला रखूं पूर्ण शांति मा।" तेकर सेती ये बहुत अहम है कि आप काकर ऊपर मन लगाथो। सचमुच महत्वपूर्ण वचन जेकर ऊपर हमन आज बात करबो, यूहन्ना 14:27, एला पढ़थन। यूहन्ना 14:27। मैं तुमन ला शांति दे जाथौं। यीशु ह स्वर्ग डहार जाए से पहिली कहिस कि मोर विचार से ऊ बड़ कुछ कह सकत रिहिस, फेर ऊ कहिस कि मैं तुमन ला शांति दे जाथौं, अपन शांति तुमन ला देथौं, जैसे संसार देथे, मैं तुमन ला नइं देथौं। तुम्हर मन न घबराए अऊ न डर्राए, अपन ला अशांत, अस्थिर, भयभीत, चिंतित, डरपोक बने अऊ सहमे झन देवव। अब देखो, का कोनो समझथे भाई? आप ला ये बात समझना है, आप ला ये बात समझना है कि आप करा शांति है, आपके आत्मा में आप करा ओतेक शांति है, जतेक कि आप ला कभो जरूरत पड़ही। आप कहू, "बने, तब मैं काबर हर बखत निराश रहथंव, बताओ मोला?" काबर कि आप ऐसे होने देथो, आप ओला अपन जीवन म इजाजत देथो, अपन मन के सुनथो, आत्मा द्वारा चले के बजाय भावना द्वारा जीथो। मैं आप ला बने उदाहरण दे सकथों। का मोर नानकुन सहायक इहाँ बाहर आही? बने। आप ला ऐसे जगह खड़े होना है, जिहाँ से सब आप ला देख सकय। तेकर सेती चलो, अब हमन बनाथन एक नानकुन सा मयारू। नहीं, नहीं, इही याद हवय, मैं ह पहिली का निर्देश दे रहे हूँ, बने त, हाँ, तुमन ला इहाँ खड़े रहना है, हाँ, बिल्कुल इहेंचे, बने, बस, ओकर से, हाँ, थोड़किन पाछू, त हाँ, बने, बने, बने। अब ओकर एक नमूना है ई, जैसे हमन मनुष्य के तौर में होथन, ई आपके शरीर के प्रतीक है। मैं असभ्य नहीं बने ल चाहथन, फेर शरीर हमेशा थोड़किन मूरख होथे। सो शरीर केवल सुंदर दिखे अउ साज श्रृंगार करे ल जानथे, अपन ध्यान रखे ल जानथे। कतेक घांव वो आलसी बन जाथे, बस लेटना, बैठे रहना, कुछु नहीं करना चाहथे। फेर जब वो उठथे, त थोड़किन अउ संवरना चाहथे। अउ जीव सचमुच बड़ बुरे हाल में होथे। हमन ला कभो पता नहीं होथे हमर जीव का करे वाले हवय। वो एक मिनट बर रोथे, दूसर मिनट में कुछ मिनट बर ठहाका लगाथे। वो हमेशा कुछ समझे के कोशिश करत रहे, वो हमेशा कुछ समझे के कोशिश करथे, फेर परेशान हो जाथे यदि कुछ हो जाए, वो फेर से निराश हो जाथे। ओकर बाद ई, अउ फेर ई, ई हवय सचमुच। बढ़िया, बहुत बढ़िया, प्रशंसनीय, शांत, देवदूत समान, ई बड़ हास्यजनक रहिस। जोडी कहिस, जब मैं ओला बतात रहेंव, मैं ओकर से का करवाय ल चाहत हंव, कतेक बने होतिस यदि हमर करा पंख भी होतिस। गिरजा में से बहुते पंख ढूंढ लिस। अब एला देखो, ई सचमुच कतेक बढ़िया दिखत हे। त बात ई हवय कि आप करा इहाँ भीतर उ सब हवय, जेकर आप ला जरूरत हे, फेर आप ला बाकी के ई गंदगी ला पार करके एला प्राप्त करे ल होही, ए सब गंदगी ला पार करके ओला प्राप्त करे बर। त मैं ह पाछू 32 बरस गुजारे हंव लोग मन ला सिखाए बर शरीर के बारे म, अउ ई शरीर हवय, ई दोनों शरीर हवय। आपके शरीर, जब बाइबल हमन से कहिथे शरीर के द्वारा झन चलो, ओकर मतलब आपके शरीर अउ आपके जीव हवय, आपके मन, आपके इच्छा अउ भावना। अउ शरीर ऊपर लगे मुंह ह बताथे मन, इच्छा अउ भावना का अनुभव करथे। एकर दूसर पहलू ई हो सकथे कि शायद आप परमेश्वर म अतेक समझदार हवव कि ई दोनों ला क्रूस ऊपर चढ़ा देथव। शरीर बर मरे के तरीका ई हवय कि आप आइंदा ओकर मांग पूरा नहीं करथव। आपके शरीर चाहे कतनो तमाशा कर लेवय, पर फेर भी आप अपन आत्मा से ई फैसला करहू कि मैं तुम्हर नहीं सुनहूं, ते अपन ला थका देवो, जतेक चाहे तमाशा कर लेवो, मैं नहीं सुनहूं। हर उ बात ला समझे के कोशिश कर लेवो जो तुमन ला समझना चाही। दिन भर आत्मदया में डूबे रहो, फेर मैं तुमन ला गिरजा लेके जाथों, अउ हमन कोनो के मदद करे वाले हवन, अउ ते मोर ऊपर शासन नहीं करहूं, ते आइंदा मोर ऊपर हुकुम नहीं चलाए पाहूं। हमन आत्मा द्वारा चलना सीखने वाले हवन, आत्मा द्वारा चलन सीखने वाले हवन। आमीन। मैं आप ला एक बात बतावत हूँ, जे मोला बड़ मजेदार लगे। जब मैं ए करे के योजना बनात रहेंव, मैं ह सोचेंव, मोर टीम म ऐसे कौन हे, जे तुरंत ए करे मान जाही, काबर कि जानथव, मैं ह एकर योजना बनाए रहेंव आज दोपहर घलोक। तेकर सेती मैं सोचेंव, जोडी शरीर के रोल बड़ बने कर लिही, फेर मैं ह सोचेंव कि मैट जीव के रोल बने कर लिही, अउ वो बड़ विश्वसनीय लगही, अउ मोला ज्यादा सिखाए के जरूरत नहीं होही। फेर मैं ह सोचेंव कि कैनस सचमुच बड़ शांत आत्मा दिखही। फेर मैं ह सोचेंव कि कहीं ए गलत तो नहीं हो जाही। ई सबो झन ला एक व्यक्ति के प्रतिनिधित्व करना है, अउ मोर करा एक औरत, एक मरद, दू ठन गोरा अउ एक ठन काला व्यक्ति हवय। का ई ठीक रही? अचानक परमेश्वर कहिस, "ई बने रही, काबर कि मोर में तुमन सब एक हो।" आमीन। ई बने हवय ना? आमीन। आप मन जा सकथव, आप बहुत बड़ बढ़िया काम करे हो। धन्यवाद। एक तरीका से जेकर से आपके जीव कमजोर अउ आपके आत्मा प्रबल हो सकथे, एक तरीका जेकर से आप शांत रहे के काबिलियत पा सकथव, ऊ हवय शरीर के मांग ला अनसुना करना, ओला तमाशा करे देवव, जे चाहे करे देवव। फेर आप ऊ करे के चुनाव करव, जे आप जानथव सही हवय। आप शांति ला खोजव अउ आज यहाँ एक फैसला करो कि शांति मोर है, मैं ह ओला देखे हूँ, मैं ओला प्राप्त करहूँ। यदि कोनो ही कर सकथे, त मैं ह करहूँ। मैं परमेश्वर के संतान हूँ, ये मोर विरासत के हिस्सा है, अउ मैं अपन, सुन ले शैतान, मैं अपन जीवन हर समय परेशान, हताश, हतोत्साहित अउ उदास रह के अउ आग बबूला रह के नहीं गुजारहूँ। मैं परमेश्वर से मदद अउ प्रार्थना कर सकथौं। मैं परमेश्वर से मदद बर प्रार्थना कर सकथौं। शैतान, सुन ले। मैं परमेश्वर से मदद बर कैसे प्रार्थना करहूँ? कृपया यूहन्ना 14:27 फेर से लगावव। मोला खुशी है परमेश्वर से मदद बर प्रार्थना करथव, पर मैं पहली से बता चुके हूँ कि आप ला शांति बर प्रार्थना के जरूरत नहीं है, वो आप करा हवय, आप प्रार्थना करव कि आप ला ज्ञान मिले शांति ला प्राप्त करे के बारे में। प्रार्थना करे कि आप समझदार बन के शांति के चुनाव शुरू करो, बजाय एक घाव फेर पहाड़ के इर्द गिर्द हताश होके चक्कर काटे के। मैं तुमन ला शांति दे जात हौं, जैसे संसार देथे, मैं तुमन ला नहीं देत हौं। तुम्हर मन न घबराए अउ न डर्राए। अपन ला अशांत, अस्थिर, भयभीत, चिंतित, डरपोक बने अउ सहमे ना देवव। आप ला एक ई करना है कि ई कहना बंद करना है कि मैं लाचार हूँ। काश मोला शांति प्राप्त होते, काश मैं भी मस्त मोला सात लोग मन में से एक होते। मैं भी यही इच्छा करत रहे हूँ। मतलब, मैं ह अपन पति जैसे नहीं रहे हूँ। डेव जन्म से शांत हवय, ओकर बर चिंता त्यागना आसान है, वो परवाह ही नहीं करथे। फेर मैं करथों हर चीज के, हर चीज के परवाह करथों। मैं उ लोग मन ला समझ नहीं पाते हूँ, जेकर से पूछूं, "आज रात आप का खाए चाहू?" कुछ भी चलही। फेर मैं ई बात के योजना बनाए हवं कि काली मैं घर पहुंच के का खाहूं, मोला परवाह है। मोला हर चीज के, हर चीज के परवाह है। मैं एक दिन अपन बेटी के सामने सुंदर पजामा खरीदे के प्रस्ताव रखे, ओह कहिस, "मोला नइ चाही, मैं कुछ भी पहिर के सो सकथंव, पर मैं नहीं। मैं सोत समय घलोक सबो कुछ मेल खाए पहिरना चाहत हंव। सुंदर दिखेल चाहत हंव, बने होथे, अइसे कुछ चीज के परवाह नहीं करना, फेर मैं करथंव।" तेकर सेती मोला सीखेल पड़िस उ शांति ग्रहण करना। अउ मैं आप ला बतायल चाहत हंव, यकीन करो, यदि कोनो मनुष्य कोनो भी शांत होए सीख सकथे, मैं जानथंव, काबर कि मैं हा सीखे हंव। यदि ई वक्त आप प्रोग्राम देखत हव, आप ला शांति के जरूरत है, शांत होए के जरूरत है, मैं चाहत हंव आप ई वचन ला ध्यान से सुनव। यूहन्ना 14:27, "मैं तुमन ला शांति दे जात हंव," यीशु ह कहिस, "मैं अपन शांति तुमन ला देवत हंव।" हमर शांति बर प्रार्थना करे के जरूरत नहीं है, हमर करा उ हवय, काबर कि यीशु ह हमन ला उ दे हवय। तेकर सेती हमन ला प्रार्थना करे ल चाही कि हमन उ शांति द्वारा चलेन जो हमर करा हवय। फेर मोर विचार ले हमन में से बड़ झन कहिथे कि हे परमेश्वर, मोला शांति देवो, शांति देवो, जब ओहा पहिली ले कहे हवय, "मैं अपन शांति तुमन ला देवत हंव।" मैं मानथंव कि शांति आत्मा के फल है अउ वो पवित्र आत्मा हमर में हवय, तेकर सेती आप ये काबर नहीं कहथव, "मोर करा शांति है"? आप ला एला हर दिन 25 घाव कहे चाही, तब शायद आप बर सच्चा ज्ञान बनही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवव। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।